देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला प्रियंका कौशिक अउ सुनील टाइगर के जय जोहार। स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ अब बेरा हे अब तक के बड़का समाचार म एक नजर डाले के। विधानसभा अध्यक्ष चरणदास महंत कहिस, विधानसभा के जइसे ही लोकसभा चुनाव ला घलोक सामूहिक नेतृत्व म लड़े जाही। पेंड्रा के दौरा म पहुंचे महंत ला लड्डू अउ कॉपी ले तौल के करे गइस स्वागत। सुनील के विधानसभा क्षेत्र ले ज्वेलरी दुकान संचालक के अपहरण के बाद हत्या के मामला सामने आए हे। साक्ष्य छुपाए के नाव लेके हत्या करके शव ल लगाइस आगी। राजिम पुन्नी मेला के तियारी के बैठक म गृह, संस्कृति एवं पर्यटन मंत्री ताम्रध्वज साहू कहिस, लोगन के धार्मिक भावना के अनुसार होही राजिम माघी पुन्नी मेला के आयोजन। अंतागढ़ टेपकांड मामला म गठित एसआईटी करिस अहम किरदार आमिन मेमन ले पूछताछ। किरणमयी नायक द्वारा सौंपे ऑडियो सीडी अउ फिरोज सिद्दीकी के ले जब्त पेन ड्राइव के चंडीगढ़ स्थित फॉरेंसिक लैब म कराए जाही जांच। लोरमी के गुड़ फैक्ट्री म सात नाबालिग लड़की सहित 11 बैगा लइका मन ला बंधक बना के कराए जात रहिस काम। घर जाए के जिद करे म हाथ गोड़ काटे के देहे जात रहिस धमकी। परिजन के शिकायत के बाद पुलिस छोड़ाइस लइका मन ला। सिम्स आगजनी घटना के बाद करे गइस बड़का सर्जरी। सिम्स के सात डॉक्टर के करे गइस तबादला। बदला म तीन डॉक्टर मन ला लाए गए हे। अंतागढ़ टेपकांड म नया मोड़ आवत दिखत हे। पूर्व विधायक मंतूराम पवार सरकार ल घेरत एक नया बयान देवत हुए जांच अधिकारी ऊपर ही सवाल उठाए हे। कहिस, खुद आरोप म घिरे अधिकारी कइसे जांच कर सकत हे? बिलासपुर जिला के सीपत एनटीपीसी म हादसा। सीपत प्लांट म बॉयलर के बेस गिरे ले नौ मजदूर दब गए। घायल मन म एक के हालत गंभीर बताए जात हे। ये कार्यक्रम के प्रायोजक रहिस शुद्ध आभूषणों की विशाल रेंज, श्री लक्ष्मी ज्वेलर्स, सदर बाजार, बिलासपुर। हम सजाते हैं आपके सपनों का आशियाना, श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हटके, मिशन हॉस्पिटल और टेलीफोन एक्सचेंज रोड, बिलासपुर।